थाने पुकारे भाई कोरी। अरे म्हाने थारे पटे में जिमाए, थाने रे बुलावे एक कोरी। हाँ, तो भगवान आया है। बिल्कुल रसी और लोही ने टपके। ए मंडोवर रो कोढ़िया ज्यूं। हाँ, और वो कोढ़िया रूप करियोड़ो जिण टाइम पटा रे में बड़न ढूका है। ए बावण मंगल रा। हाँ, बिल्कुल छोटा सा। ए नैना फूटरा। लोग बाग कह रे भाई साहब कोढ़ियो मोय कठे आवे। हाँ, म्हे नी जीमोला। हाँ, के नहीं। भगवान कह रे भाई कोढ़ियो हूँ जिमा दो आगो। हाँ। पुन होई। तो कोई समझदार ही हवा में कह्यो भाई। हाँ। अब राजा तो कठे कठे फिरी। फिरे। जिमाए दो। लाओ थारे बर्तन, बर्तन नी। ए जगह परमानेंट थाळ करियोड़ा है लाटा। अर्जुन जी कुकंडा मोहन जी झालां। हाँ। ए परमानेंट जगह थाळ करियोड़ा है। इयां रे मां जीमूं। वाह, केवल दिन कटे। हाँ, तो उठे तो बजवा ना दे दियो, नहीं, अठे होगी कर जीमे। हाँ, जागणिया है तो है। कोढ़ियो अठे नी जीम सके। वाह। तो वे महाराज रियां बळगा। ए लो, आंखें राती करी। महाराज रियां बळने एक बतावे, 1 मील भर दूर बिलाड़े रे खने। एक नाडी में। एक नाडी है। जठे आज भी एक तो है रूख। कदम। कदम रो रूख है, बतावे कि एक फेंटो वे जणा उने। हजे चारूं में। चारूं में हजे। हाँ। और उने कने पांच पीपलियां लगायोड़ी है। पांच आंगलियां हूँ। हाँ, उठे वे भगवान है सो जाने पाछा बैठा है। धूणी लगा दी आप ही। हाँ। तो जिण टाइम शाम री टाइम हुई है, कहे भाई अब सब जीम लिया है। हाँ। तो लाओ वो पंचांग शंख है वो लाओ। और लाओ ढोल। हाँ, कई लावे और कई नहीं बाजे और कई बाजे। अरे जाय रे धमामी ने हेलो मारे। जाय धमामी ने हेलो मारे जो, बीरा जल्दी रे लावो थारो ढोल। अरे पंचांग शंख नहीं बाजियो, अरे कुण रे रयो रे आज जो, पंचांग शंख नहीं बाजियो। आता ड्यूटी पे फांफा मारिया है। हाँ, बोलिए भूखो। अरे भाई, यो पंचांग शंख बाजे कोनी, कई बात है, ढोली ने बुलाओ। हाँ, ऑटोमेटिक। हाँ, इन राल आल तो नहीं उतर गई कठे। भाई, भाई। दमामी कहे, बापजी, वो तो बिल्कुल सही है, मंडायोड़ो। हाँ। तो अपना आप बाजणो चाहिए। कोई भूखो रियो है? कोई भूखो रियो, उण टाइम बलि राजा खुद पूछे, भाई, अठी उठी खास काम ये करता हवा ने। हाँ। कहो सा, एक कोढ़ियो जरूर अठूं भूखो गयो धक्का खान। ए, बावण मंगलो। अरे, होन मत, वो भगवान तो नहीं हो सके। जाओ लारे। तो जाने उठे देखे। तो वे पांच पीपड़ियां लगाई ने हमें वारा पग चापे। भाइयो भाई। हाँ। पग चापे और वारा बारणे देख, बापजी पधारो, आप प्रसाद करो। भोजन कर लो। तो कहे, नहीं भाई। हाँ। पहली मने एक वचन दे दे। ए लो। तो के वचन कई, आप जीमण ने देखियो, कई वचन मांगी। हाँ। के वचन है? तो के नहीं, हाँ। संकल्प कर पूरो। जिण टाइम अब वचन देवण ढूके, तो उण टाइम विश्वजी गुरु देखे। ए लो। बलि राजा रा गुरु हा। हाँ। वारो नाम हो विश्वजी। वाह। वे देखे रे म्हारा चेले ने पजा दे भगवान। धोखे में आ रिया है। और इणे यज्ञ संपूर्ण नहीं वेला। भाइयो भाई हो पूरा। इण माथे कई करे के वा जकी संपलक करणी वा झारी ही। जल्ली। हाँ। उण में आने फिट हो जा नाली में। टींडे में। हाँ। तो कह रे भाई, हमें पाणी तो आवो कोनी, इणमें हुयो कई, झारी तो भरी है। भगवान दातण करता करता के ले, ओ घोचो ले नीमड़े रो। हाँ, इणमें घाल टींडे में। ओ इणमें घाल, कोई डटको वेला, कोई माटी दूजी आग वेला। भाइयो भाई। अब करावे एक आंख को घणा गुरु महाराज। यो कभी आंख मत है। हाँ, तो बलि राजा लेने उण में जित्ते वो घोचो घालियो है। ए लो। तो झारी नाली में गुरु महाराज वो डेढ़ रे लागी उण आंख रे मांय। ए लो। उण दिन हो गयो शुक्राचार्य। आंख को घणा एक बाजार बंद। तो जिण टाइम आंख फूटी है तो वो आंसू आयो एक बारे। पाणी आई गयो। कहो कि वो पाणी घणो एक, हाँ। एक बूंद ही घणी भाई। अरे संकल्प बेगो कर तू। हाँ, तो संकल्प होयो। तो कहे ले भाई। हाँ। हमें मने यूं कर। अरे अच्छा। 2.5 पाउंडा जमी दे दे। एक झोपड़ी बनावण हारू। झोपड़ी बनावण दे के बावनियो तो है, कितनी जमी चाहिए। अगर बात इतनी कई मांगी हो। हाँ। ज्यादा मांगो। वाह। कि नहीं रे, आ घणी। थारे राजधानी तो पूरी ले ले हूँ। भाई, भाई। तो के वा जणा सा वचन दी आपने। ए लो। उण टाइम बतावे भगवान के ठेठ आसमान तक पहुंच गया, एकदम इतनी लंबाई धारण कर ली। ए लो। हाथ हाथ वो चुटियो भी बध गो। लंबो लंबो हो। हाँ। अब 2 पाउंडा उठू बाबू भाई, एक डाक अठीने, एक डाक अठीने। उत्तम री पिक्चर जिंदाबाद। ओले भाई, हम तीजोड़े में 2.5 कट धरनी आधी। आधो पाउंडा दे फेर। बलि राजा देखियो, वचन हार हो जाओ। हाँ, मुश्किल है जाई। तो के बाप जी यूं करो, मारे माथो पर धर दो। मोरा मैंने। जिण टाइम माथो पर धरियो तो के 13वें पयाण मेल दियो। ठोकी लात दी जी को। हाँ। पण भगत पग नी छोड़ियो। ए लो। और जाता ठेठ पाताल में जिण टाइम रुकियो है वो पग। उण टाइम कह्यो के अंदाता, आपरे लागी तो नी? हाँ, पग मोळो वेगो, कीकर है? भगवान ने दया आयगी, देखो म्हारो भगत है। हाँ। और मैं इने पाताल में मेल दियो। भाई, भाई, हम तो खुद रो होच नी करे, बाकी कहे है के आपरे नी लागी। ए लो, देखो तो पूरो भगत है। हाँ। हाँ, तो जिण टाइम बलि राजा भगवान रो पग पकड़ ले और कहे, खमा, आपरे लागी तो नहीं? हाँ। तो के नहीं भाई। तो विचार करे, अरे सा। बलि राजा, हाँ। के देखो आज म्हारे जचियोड़ी कईं और हुई कईं। हाँ। मन चीती रे रिखी रही, अणचीती रे तत्काल, मन चीती रिखी रही। अणचीती रे तत्काल, राज लेतो रे स्वर्ग लोके रो, मने मेल दियो रे पाताल। आ धूप खेवा रे सेवा मैं करां, आ लेवो म्हारे प्रभु जी रो नाम, कथा सुणो रे बलिराज। हाँ, तो कहे। अरे अच्छा। मन चीती रीति रही, अणचीती तत्काल। भाई, भाई। ठीक है ना सा? अरे सा। विचार तो हो स्वर्ग लोक रो। हाँ। पण भेज दियो पाताळ। देखो, देखो, ए भगवान, म्हारे तो इंद्र रो राज लेवण रो विचार हो। हाँ। पण खैर कोई बात नहीं, हमें आप अठे हो। हाँ। मने अठे पाताळ में भेज तो दियो, पण मने भी कीं न कीं दो वचन। कीं न कीं वचन तो दिराओ। अरे। तो के भाई मांग वचन। हाँ, मांग ले तू। हाँ। तो के सा, हमें संकल्प करो आप। थे भी करो, हाँ। बोलो। तो भगवान संकल्प करियो, बोल अब मांग। हाँ। देखियो कईं मांग, मांग जो मांग ले। हाँ, पाछो जाए और तो ऊपर। तो के हुकम, आज मांगणो है। हाँ। म्हारे कने रेवड़ो। हमें अठे रहो आप। अरे के गजब करे गेला। दुनिया में अंधार हो जाई। हो जाई तो हो जाई सा। हाँ। अब हूँ तो आप बिना रह नहीं सकूँ। अरे सा। 4-6 महीना होगा तो राधा जी रे लागी फड़फड़ी। कठी गया? के रे गया कठी? भाई, भाई। हाँ। तो होता होता नारद जी ने पूछ्यो। हाँ, थे कठी माथा भिड़ावो नी। अरे थे रोजीना चुगलियां तो घणी करो, हमें कठे भगवान? हाँ, बताओ नी, हम देखिए। नारद जी कहे, भाई साहब, हमके तो कीं ध्यान ही नहीं है। तो कईं नारद जी ध्यान करे और कईं राधा जी ने कहे। अरे। नारद जी ध्यान कर। हाँ। और कहे, भगवान तो भाई साहब मैं बता दूं। हाँ। नारद और राधा जी दो ही आवे, जठे वे पाताळ में उतरी आ गए। ए, वा सुरंग बणियोड़ी, लाख सुरंग बणियोड़ी। उठे आन देखे कि भगवान गया है जमी में। और बलि राजा पकड़ियोड़ा है। भाई, भाई। बलि राजा छोड़े नहीं। हाँ, सा। पण है कि नहीं, पक्की नहीं के तो करो। हाँ। तो बताओ, इण कीड़ी ने भेजी हेंगों पहली। ए, पेड़ बांध ने। हाँ। आ कीड़ी उठे जाने भगवान रे जगह माथे रे ऊपर चावल लाग्या के तिलक में। वो एक चावल लेन आई बारे। हाँ। निशानी। ए, बैठा उठे। हाँ। जण ठा तो पड़ गई कि है तो जरूर मांय। भाई, भाई। तो अब राधिका जी कईं ब्राह्मणी रो भेष करे। हाँ। और तो अब राधा जी, हाँ, राखड़ी ले और, हाँ, पाताळ में जावे। जावे सा। और जान सबों पहली धर्मेला करे बलि राजा। ए लो धर्म भाई पूनम रे दिन। हाँ, तो उण दिन वहाँ राखड़ी पूनम भी स्टार्ट हुई है। और त्योहार हालियो है। हालियो सा। सबों पहली भगवान रे चलेवाड़ी बातां है। तो राखड़ी बांधी है। हाँ। देखियो भाई, ब्राह्मण री बेटी है। हाँ। और अपन राखड़ी बांधी है तो अपणो भी धर्म वे के इने भी कीं न कीं देणो चाहिए। हाँ, दो चुंदड़ी में। हाँ, तो ले भाई मांग, अब थारे चाहिए जो तू ही ले जा। हाँ। तो के भाई पहली संकल्प करो। ए, लो संकल्प। तो संकल्प? हाँ। थोड़ो माथो ठिणकियो। वाह। पण के खैर, हाँ, और चल संकल्प भाई ले। हर के मांग ले। तू थारे चाहिए जो ले जा। ले जा। तो राधिका जी काई मांगे? मांगे सा। जल सुत के नीचे बसे भाई, मोती सुत के बीच, जल सुत के नीचे बसे। हाँ, मोती सुत के बीच, ओ बर मांगे राधिका, मारो श्याम कर दो रे बख्शीश, ओ वर मांगूं रे प्रेम सूं, मारो श्याम करो रे बख्शीश। हाँ सा, तो केवे, अरे। दध सुत के नीचे बसे, मोती सुत के बीच। बीच। ओ बर मांगे राधिका, मारो श्याम कर दो बख्शीश, मारे घरधणी दो। अरे वो तो एक है, वो कोई बख्शीश थोड़ो ही करीजे। अरे। कि भाई वचन दिया, वचन हार हो जा। हाँ, दे दो। हाँ, तो कि वचन हार तो नहीं हूँ, तो आज दे दो, मारो पति है। अब भगवान रे एक हाथ तो अठीने खेंचे ने एक हाथ अठीने। खेंचे सा। हाँ, तो भगवान कह, देखो भाई, मैं वचन हार नी हूँला। हाँ। मने तो पूरो ही वचन इने दियोड़ो है। हाँ। अगर तैं इने वचन दे दियो है, हाँ। तो मैं 4 महीना तो इण राजा कने रहूंला। चौमासो, चौमासो। चौमासे में। हाँ। और बाकी टाइम है वो राधा रे हाथे बिताऊं भक्तों रे। हाँ। आ बिलाड़ो रे बलिराज, माथे आई जी रो थान, बिलाड़ो रे बलिराज रो, माए आई जी रो थान, अरे गंगा बेवे रे उठे गोमती। आ नितरा रे करी लो सिनान, गंगा बेवे रे उठे गोमती। अरे कर लो आई जी ने याद, धूप खेवा रे सेवा म्हे करां। हाँ, तो केवे। अच्छा। बिलाड़ो बलराज रो माए आई जी रो थान। थान। गंगा बेवे उठे नव सती, तो नितरा करो सिनान। भाइयो भाई पवित्र जाओ। हाँ, तो एड़ी महिमा ही। ए बौण गंगा री। हाँ, बौण गंगा री महिमा सुणी। बोल भगत वत्सल भगवान की जय हो। चार दीप नवखंड में तो सत गरुड़ा री डोर, डोर पकड़ी आवे नहीं तो क्या सतगुरु रा जोर। डोर पकड़ी आवे नहीं तो क्या सतगुरु रा जोर। सतगुरु ऐसा कीजिए तो जैसे लोठा डोर, गला फसावे आपरा तो पावे नीर झिकोर।